बार एह् इ'नें दोवें साहित्यकारें लेइयै इक ते अपने आस्तै इक तसल्ली ते संतोष बी मसूस करा ना, ते कन्नै दूई गल्ल एह् ऐ कि छत्रपाल होरें दा जिसलै स्वर्गवास होआ ते में कुतै दूर प्रवास उप्पर हा, में अखबार च पढ़ेआ, पर अग्गें पिच्छें कोई ऐसा नेईं हा जेह्दे नै में अपना सदमा जां खेद सांझा करी सकदा, की के छत्रपाल होर कु'न न, ओह् छड़ा में जानदा हा, ते दुनिया दा कम्मकाज ते चलदा रौंह्दा। केई सालें तक उं'दे कन्नै साथ रेहा। इक मनै च बोझ हा, कोई जिस दिन ओह् उठी गे इत्थुआं, अ'ऊं इत्थै नेईं आं। अज्ज ओह्दा प्राश्चित होआ, एह् पुरस्कार।